ल रायन र मम्मी पढ्ने है त हस् भन यस सोध मम्मीलाई यो के हो सोध मम्मी के होला गार्बेज ट्रक हो त अनि यो के हो रायन आइसक्रिम आइसक्रिम ट्रकले के लिएर हिँड्छ आइसक्रिम यो के होला बोट मम्मी के होला रायन मम्मी हो र अनि यो के होला रायन मम्मी के गर्छ डम्पर ट्रकले उठा के उठाउँछ रायन माटो यो के होला रायन के बोकेर लिएर हिँडेको रहेछ पाइनएप्पल अनि यो के रहेछ बनाना गुड जब रायनले त सबै जान्नुभयो यो के होला त लास्ट बाँकी रहेछ के होला रायन हेलिकप्टर भन न गुड जब रायन थ्याङ्क यू